बापू। हावनी। परसरामेरो बाप येन दिटे। वा, वा। पटापटान को। के दिनो। समजान को। हा। गोरमाटी मान जाओ रे। हा। वेवरीज गंगा कला हात धोलो। धोलो, धोलो। पण, हा, आपणे गोर समाजेन कळो कोनी। कळो कोनी बा। हा। दगडू भिया। हा वा। कळो कोनी। कळो कोनी। कना कळो? कना? जना बापू चलगो। जना कळो। जना कळन आयो। हा वा। अब आंकी उघडी। हावनी। अब लारती काहीच। हा, हा। साप चलो गो। हा वा। आणि घिसरेने जर कुठे। दोन काय अर्थ। जमच काई? जमेनी, जमे। जमेवाळो छे अब। हा। हा वा। आंगाडी वेतो जना ज्ञान दिनो। हा। ज्ञान दिनो पण आपण निंदेम रेगे, निंदेम। रे। ये कार्यारो अधिकारी छे। ये द्युटू केम बलावा अन भजनेन सुरुवात। गणपती रे, तोन भजनेमा आणू लागत रे। चुंडीवाळा रे, भजनेमा आणू लागत। गणपती रे, तोन भजनेमा आणू लागत रे। चुंडीवाळा रे, तोन भजनेमा आणू लागत। चुंडी पार्वती रो रे बाळा। भजनेमा बलावू लाग मता वेळा। रुढी आदोरा, तोन भजनेमा आणू लागत। चुंडीवाळा रे, तोन भजनेमा आणू लागत। ए, तारे बिना लागे चालो चालो। ये करियारी दुरिया गालो। ज्ञान अवतार, तोन भजनेमा आणू लागत। चुंडीवाळा रे, तोन भजनेमा आणू लागत। पीळो पितांबर पेरतानी धोतिया। तारे हाते माई नवरंगी पोथिया। दाटो आदोरा, तोन भजनेमा आणू लागत। गणपती रे, तोन भजनेमा आणू लागत। ए पीळो पितांबर पेरना धोतिया। तारे हाते मा नवरंगी पोथिया। ज्ञान अवतार। ए चुंडीवाळा रे। तारी वाडी रे तारी हवाई। मार्ग करेनी तारे सवाई। रुढी आदोरा, तोन भजनेमा। हे गणराया रे। ओ, गणपती नमन वेगो बापू। दगडू भिया, अन भजनेन सुरुवात करेर छ। कोनी? हे राम भजन दिनो कमल मुख, हे हरि भजन दिनो सर, हे राम भजन दिनो कमल मुख। वारे जोडी हरि भजन दिनो। राम भजन दिनो। मुंडो दिनो रे राम भजन। कोनी दिनो रातेनी भांडेना। ए मुंडेती मीठो मीठो बोलाने राम। वारे भाई वा। हो, हो, हो। प्यारे भाइयों, दगडू भिया, आपणेन भगवान 3.5 हातेर देह तयार किदो। कसे करता? आचो बाप, आचो बोल, मीठो बोल। बापू चलगो। महाराज चलगो। केरी आंकीम कोनी सलो। केती लढाई कोनी किदो। औ, महाराज वेन चलोगो। आज ओरो सत्कार वेरो, आज गामे गामेर भजन्या। ओर नामेती नामदानेर सारी रात वर्षा वेवाळो। ओन के के नामदान परभाती थोडसेक नामदान विये, जेरे नंतर अन्नदानेर प्रोग्राम। हो नी? जेर बाप पुण्यवान, ओर बेटी बेटा करेवाच दान। हा, अन्नदान। हो नी के? केरे किस्मतेम ई बापेर पुण्य चावच। जना काईतरी पुण्य घडच पुण्य। हा, ओर स्वाई घडेवाळो छेई। जेती राम भजन। तोन देव भजन दिनो। तोन ज्ञान दिनो रे कसेना। ए नेड़े दिया तो देखेना। कोनी दिनो बाई देखेना नीरा। ए राम बाई। वारे जोड़ी राम भजन। तोन देव भजन। भगवान आपणेन नेम दिनो छ। दी ट्यूबलाइट दिनो। दगडू भिया, ये अब ये लाइन लगा मेले जाय, ये फुगा तरी बढ़ जाय। पण ई भगवान हातेरो, ई भगवंत आपणेन शरीरेन दी ट्यूबलाइट लगाय। ट्यूबलाइट कसेन लगायो? आछो दे, ये दुनियान नेणेती आछो दिटो तो तार नामेती बुरियावळो छी। टेडी आंकीती मत दे। कोनी काई? हा, दगडू भिया गहू पेरो छ। मा हारो गाल टप्पा बेटो छ। अन म पेरो छू तो मार दगडो बळगो छ। धुवारी पडगी। पछ ओन काई करेन चाय? काईतरी औषध नाकन सदारेन चाय। का दगडू भियार वो गहू परिया लक्ष रकाडेन चाय? कोनी रे, काई अर्थ छे? हा, स्वतः करनी। स्वतः करन मेहनत करेन ला। हानू कोनी कर रे। ए राम भजना। अरे भाई। अरे भाई, वाह, वाह, वाह। तोन आजा दिनो रकासेना। ये आजेती धर्म करेना। कोनी दिनो भाटाती मारे नानीला। हे राम आपणेन हात दिनो भगवंत। दान कर, पुण्य कर, धर्म कर। का केनी लकडी भाटा वटान मारेन दिनो? कोनी दिनो रे, आवडा शरीर दिनो छ। येती दान पुण्य कर, धर्म कर। कोनी का? वोर सारू दिनो छ। हे राम भजना। अरे भाई। काशीपुरा तीरथ जायना। कोनी दिनो रे कती जायना नीला। पग लगायो। कसे करता? पोवरा जो, काशी जो, पंढरीन जो, मावरेन जो, धामे करता दिनो। वेगो महाराज। पोवरा रो सेवा भाया, पोवरा दिया जो, अन पोवरा रो सेवा भाया, पोवरा दिया जो, पोवरा दिया जो न दर्शन दे दो रे ओरा। आवो रामो आगे गो सेवा। बोलून भूल दाबा दे गो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय वसंतराव।